तो हमारा सोइया दी के एक बारे हो हमरा खाती सखी परफेक्ट बारे हो परफेक्ट बारे हो परफेक्ट बारे हो हम सैया जी लाखों में एक बारे हो हमरा खाती सखी परफेक्ट बारे हो परफेक्ट बारे हो मीठी मीठी बोलिया उनको मीठा लागेला उनको मीठा लागेला तो हमारा सैया दी के पातर कमरिया ओ कबरिया धरत नीक लागेला तो हमारा राजा जी के पातर कमरिया ओ कबरिया धरत नीक लागेला कहरी का बड़ाई सुघराई में आगे फिर जब हाथ से बाल हीरोयस लागे कहरी का बड़ाई सुघराई में आगे फिर जब हाथ से बाल हीरोयस लागे हमके कहल जानता हमके ठीक लागेला हमके कहल जानता हमके ठीक लागेला तो हमारा सैया जी के पातर कमरिया कबरिया धरत नीक लागेला तो हमारा राजा जी के पातर कमरिया कबरिया धरत नीक लागेला बाटे छाओ भाव आफत अनिल प्रेमी के खाए खाती जीनिस लावत अच्छा कीन के बाटे छाओ